के बनवा दें, लेकिन अभी तक ले बनवाओनी ना। बनी बनी चिंता मत करो। हाँ ये बात को कहनो अपना दिन से मैं बात चला करी। मुखिया जी चटना तने देख तो गेट पे के आइल बा। रोज रोज हम ये देखी माई के विदा करो। दिन भर माई जोरा सटर रहत रहन, जाके कमड़िया खोले के नहीं खे, शॉर्ट चक्कर रहत रहन जोक लेखा। अरे हमर प्राण प्यारी छुरी कटारी तारा के हम गेट खोले के कहो रे। देख तो गेट पे के आइल बा। सताउले रह दिन भर। के बाजी बाबू व्हाट्सएप हमें रे देख तो हाथ में कुछ बा। माल बा एकदम झोरा उरा ले ले बड़ोर। खोल दे गेट, जो जो खोल दे। गो लागी ले। बहुत संस्कार पौले बारिश बाबुआ। बाबूजी के देन ह। अरे मुखिया जी नु हाँ हाँ चलो चल। प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। आई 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 वाट जी आई। बदमाश कहीं का। हाँ कोने कुछ खाए वाला बा। बुझाला ना कोनो चीज है, राही के कोनो चीज लेके आप खरीदने ना ले लेकर जला है। बाप हो की कसाई दिन भर करते रहला पिटाई। वैसा के पात्र हो तो हम का करी। बड़ा संस्कार बा मुखिया जी। राउजा लइका हमें हो हमारे लड़का हो। कौना नक्षत्र में पैदा भइल होले हा। और मत पूछो एकरा संस्कार के नक्षत्र के विषय में हमारा से कुछ को लूज बा ना। कुछ ना साफ गंवार हो। ओकरा से संस्कार तो राउल दहीने बाटे। ऊ कैसे 1 घंटा हो गई अभी तक तो पानी उनी पिए के ना पूछनी। बाबू जो माई से कुछ पानी पिए के मांग के ले आओ। ढेरे दिन भइल बा सढ़ुआना गइला जा तनी देख ले तनी अब तो बा ना कुछ हाथ में। बाकी चली ले ले तनी है भथैतिया के दुकानिया पर से एगो कुरकुरे एगो बानू दिन तेलुआ लाई है का दे एगो कुरकुरे दे। कौन दी? हई दे दे हई का लिखल बा तौने दे दे। हां हई है दे दे। एगो हां एगो दे। कितनी दूर है ऐ साढ़ू तेरा गाँव हो, कावना दिशा मेरे साइकिल सड़क बनाया है सब। माहौल मकान तो बनाइए ले बा। ये गेटो नया लगल बरे। फटफटिया तो साढ़ू के कब गिनाइल है ना। जरूर कोनो दूसरा के जाएगा हमारा कौन काम बा। ए बबुआ अरे चहटना तो मौसा है बाबू। मौसा हमें मौसा हवे। हाँ ई ससुरा भिखारी कहाँ से चलिए जी। तनी मौसा संस्कार सिखौले बड़े रे। वहीं तक ले इतना बुझाइल कि का करे के बा। सढ़ुआइन बाड़ी की ना तोर माई सब कोई बा। अपने लटा उठा के अस्थिर हो जी हैं एक दिन। जीजा जी आइल बनी। का बोल जी हाथी खोले दी दरवाजा। तो काहे रोका तनी हमरा के। और लोग के बेरी हमर भूकत कोट सुखा जाला। अब की हली एने से फाफाक चलल बड़ू। तो का हो गइल नहीं बताई ना है। हमर जीजा जी आइल बड़न, हम खोलम ना दरवाजा है। रुको एगो बाजार में 2 गो तसली बिकाता, एगो हम लेनी एगो उ ले गई। एजा राउर कौन काम बटे। चलो घर में। काहे घर में बिठा करतन जी हमरा के। ना जा चलो घर में चलो। मोटा मिठाई ले बोलो। हाथ में बोर्ड पे सुनरे पैदा रे। बनरोज है पहले कई लरला। बनरोज के ना हो महाराज। हाँ घोड़रोज के हो। ले
कुर्सी बैठो। ओने से कुकुर पूछ उठा के चलले रहल, अब की का घट गइल बा? का करो जानत नहीं सढ़ुआ आना हो आ ढेर दिन हो गइल हा सलियो के देखला तनी मन कुकत रहल है ना तो हमने के बताएंगे। अरे जीजा जी जीजा जी बोला तनी खुश रहो रुका हाल बा जौन भरी याद बनू ये बोर सालों की छोट हो। अरे बोर हो हेले हाल पूछो हेले। बाजार का बतियाई हमार साली है बतियाई ना तो ए महाराज लेके कैसन मर्द बने रहुआ काहे? कि मर्द माम के बैठले बन जा रहे हो मेरे संग बतिया होता नहीं। तो तू तेजा के वाड हवे बबुआ हम तो एक और साढ़ू ही हम तार चाल को वहीं से देखो तनी का चल देखत रह देखत न बनी। जा खाना वाना बनाओ। खिसिया के कहाँ जाता रहो? ए जी सुनी का को होता इने चल हे भगवान जी जल्दी जल्दी खाना खिया दे लोग के। हई पूरी पुआ जाई वाड के आ हई जाई रोटी मरचा पियाज तारा जीजा के। काहे जी ई काहे रो रही से रखनिया? अरे उ चल जाओ तो भिखारियों से भिखार के खाना दिया ला उ जीजा हो अनेरिया हटे हई वाड साहेब आइल बड़े उनका के दो हई भिखार के दो भिखारियों जब से ई तहर जीजा बनल बा तब से ई भिखारियों सावेला हमरो जाति जो एकदम ले जाला चौपट करला। हाँ आवत तो बा एमे तो कोनो दूर नहीं है। हाँ तो को दिन के टूटल दे बिया के जने झूठ जा सड़वा जा तक कि मलपुआ बनाओ तनी मुखिया है हो सकेला। बड़ा खुशबू होता खाए का में देरी बका का बनाओ तरी सड़ुआई ना देरी ना होई ले चाहे टन बबुआ ले आओ। अरे ये का एक के जगह में मतलब भाई दो तरह के बर्ताव। अरे साढ़ू भाई ये कही पाती पे दो तरह के भेदभाव काहे हो? अरे तहरा देवही के रहल हा तो इनका के अलग से खिया दिले रही तो हमारा तनी क्यों तकलीफ ना होइत। अही हिजे ले के एक आदमी के तू हो सुखल रोटी पियाज देता रहो आ एक आदमी के 12 बिजन ऐसा का है इस समाज में का गरीब के कोनो जिए के हक नहीं का? सारू ई समाज हो जे जैसन रहेला ओकरा के वैसन भोजन दियाला। हाँ भिखारी सरे अब फिल्म जो आता राजा के ए बबुआ जब जवाबदारी के बोझ सिर पावेला नू तो आजादो आदमी अपना के जकड़ला गुलाम महसूस करेला। अब वही गरीबी देखलो लो कहाँ गरीबी देखब तब पता चली कि गरीबी में का कइल जाला। आ गरीबी के वजह से रिश्तेदारी में कोनो आँच ना आवेला। मानत नहीं कि आज हम गरीब रिश्तेदार बानी बाकी हम अपना आत्म स्वाभिमान के नहीं मरले। जहाँ अपमान होखे लगल नु तो स्वाभिमानी व्यक्ति एको मिनट ना टिकल।